सब्बो झिन तो आगे कस लागथे। ले शुरू करो जी, काय मीटिंग हे तेन ला। एक झन नी आहे, रुक ना, वहू ला आवन दे। ले ना गोठियावत रहव, काबर मीटिंग सकेले हो तेन ला, तब तक वहू आ जाही। हाँ, सही बात ला तो कहाथे। ले गुरुजी शुरू कर। आज हमर गणेश समिति के जो मीटिंग सकले गे हे। ते कैसे हफरत आवत हस जी, का होगे? अरे वो पिंटू घर के कुकुर ह कुदावत रहिस हे, ले देख बाँच के भागे हूँ। भारी चपराहा सिखो डरे हे जी ओमन, संभाल के रखना चाहिए भाई, पाले हे ता। हव, कोनो भी अवइया जवइया ला कुदावत रहिथे, वो दिन तो मोला कुदावत रहिस हे बिया। तैं तो ओला कथस, एक बार कोमाखान में अइसने होइस न जी। कब के ला कथस जी? अरे, वो समय हमर लीला मंडली चलत रहय, अइसने लीला देखाय ल गे रहेन जी कोमाखान म। अच्छा हाँ, वो गणेश पक्ष में देखाय गे रहेन तेला कथस जी? हव, सीता चोरी के लीला दिखावत रहन, अउ वो समय ये बुधारू के पापा ह मिर्गा बने। मोर बाबू मिर्गा बनत रहिस हे? हव, बड़ा गजब होगे बइहा वो दिन तो, ले दे के बचायेन एकर बाबू ला। कैसे होइस काका? अरे, तोर बाबू ह जैसे ही मिर्गा के ड्रेस ला पहन के मंच में निकलिस, एक ठन बड़े जबर करिया कुकुर ह ओला मिर्गा समझ के चाबे ल दौड़िस। एकर बाबू ल चाबे ल दौड़िस? हव, ले दे के बाँचिस एकर बाबू ह, वो तो मिर्गा नीच बनो कहाय। तहन कोन मिर्गा बनिस काका? अरे, उहाँ समिति वाला मन सब्बो कोती आदमी तैनात करिस कुकुर ला देखे बा, तभे तोर बाबू मिर्गा बन के निकलिस। हाँ भाई, ले ठीक हे, चलो, सबो झन आ गेव ना, अब मीटिंग शुरू करन। आ तो गेव का जी सबो झन, के झन हो समिति में? मेन मेन मन आठ झन हवन काका। गिन लेना जी, सबे झन आइस धन नहीं तेला। हाव, मैं गिनत हूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। एक झन नहीं आहे काका? अबे, तहूँ ला गिन ना तब तो आठ होही, तैं तो अपन ला छोड़ देवत हस। एला गिनती नहीं आय गुरुजी ढंग से। ले गुरुजी शुरू कर चल, सबो झन आ गे। आज के मीटिंग एकर बर सकेले गे हे। अब गणेश तो बिठा डरेन, अब रात के रखवाली भी करे लगही। ओकर टेंशन नहीं हे सर, हमन हवन ना। अरे भाई, पहली मोर बात ला पूरा सुन तो ले। हाँ गुरुजी, ले बता, पहली बात ला पूरा सुनाव रे। तो रात के इहाँ रखवाली करे बर पारी लगाना हे। ओकर बर पारी लगाए के का जरूरत हे सर? हमन चारों झन रबो ना सबो दिन। ठीक हे, बहुत बढ़िया बात हे। चलो ये तय होगे कि यहाँ तुमन चारों झन रोज दिन रखवाली करहू। हव, हमन करबो रोज रात के, न जी? हाँ, हाँ, सही कहा। करबो ना। बहुत बढ़िया भाई, अइसने लड़का होना चाहिए। ता तुमन अपन घर में पूछे हो नहीं जी? नी लगे काका, हमन चारों झन इहाँ गणेश पंडाल में सोबो ना रात रात के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो गणेश पंडाल के रखवाली करे बर समिति के कुछ नियम बने हे। हमन ला सब नियम मंजूर हे सर, हमन सुतबो नी लगे। पहली सुन तो ले एक घाव जी, काय काय नियम हे तेला। हाँ, हाँ, ठीक हे, ले सर बता। ले गुरुजी बता दे भाई, काय काय नियम बने हे तेला। पिछले साल गणेश पंडाल में सुतत रहिस ते टूरा मन तो खीरा ल चोरा चोरा के खावय। हमन नी सुतत रहेन ना काका पिछले साल। त एसो घलो चोरा चोरा के नी खाना हे ना खीरा नरियल ला? नी खावन काका। ले सर बता का नियम हे तेन ला। वैसे तो हमन ला सुने के जरूरत नी हे, काबर कि गणेश पंडाल में हमीच मन सुतबो। अरे एक घाव सुन लो ना यार, का नियम बने हे तेन ला। तुमन तो इति उति के अब्बड़ गोठियात हो जी। मीटिंग में आए हो भाई, मीटिंग के गोठियाओ ना। ले गुरुजी बता। हाँ, तो पंडाल में सोए के पहला नियम। मतलब बहुत सारा नियम बने हे। अरे यार, तैं फिर बीच में बोले, पहली पूरा सुन तो ले। सही तो कहाथे, बिना आवाज करे पहली पूरा नियम सुनो, ओकर बाद फिर बोलहू। थोड़ा चुपचाप अपन मुंह ला बंद नहीं कर सकव रे? चुपचाप रही के सुनव ना भाई, काय कहात हों तेला। तो पहला नियम हे, पंडाल के भीतरी में ताश नहीं खेलना हे। हव, इहाँ ताश खेलई में ध्यान रथे, अउ उहाँ नारियर अउ खीरा मन चोरी होथे। अउ समिति के दूसरा नियम हे, पंडाल में मोबाइल लेके नहीं जाना हे। हैं? कैसे सबके बोलती बंद होगे रे? सुन डरे हो ना, ये समिति के नियम हरे, जोन पंडाल में सोही, ये सब नियम ला माने लगही। काका, मोला घर में पूछे लागही, तब मैं बताहूँ। मैं का कहत रहेंव, महूँ एक बार घर में पूछूं, हमर बाबू काय कही ते। ए मन दुनों झन पूछी, तब महूँ अपन बाबू ल पूछूं, जा कही तब आहूँ। तुमन का इति उति करत हो यार, बने साफ साफ बताओ ना, पंडाल में सोहू धन नहीं तेला। हमर बाबू ह मोला नहीं भेजे कस लगथे काका। कैसे रे? अभी तो सुते बर तैयार रहे, अउ अभी का होगे? हमर दाई ह तीजा गे हे, त बाबू ह घर में एक्के झन हो जाही। हैं? त तोर बाबू ह नानकुन लइका हे रे, डराही ओ ह। महूँ ह इहाँ नहीं सोए सकों कस लगथे काका। हैं? काबर जी? मोला ना आधा रात के सुसु लागथे, त इहाँ कोन संग दिही मोला? अच्छा, अच्छा, त तोर बाबू ह आधा आधा रात के तोला सुसु करे बर संग देथे? ये टूरा मन कोई नहीं सुते कस लगथे। कैसे रे बैसाखू, ते कैसे करबे? ए मन कोई नहीं सुती त मैं एक्के झन कैसे सुतहूँ? मतलब तुमन तीनों झन नहीं आओ? ये तो समस्या होगे भाई, अब पंडाल में कोन सुतही जी? तुंहर दूनों झन के बाबू ला मैं बोल दुहूं, तब तो सुतहू ना। अउ बैसाखू के बाबू ला? अरे बैसाखू के बाबू ह नइ मानही लागथे, बैसाखू नइ आही त तुमन तीनों झन सुत जहू जी। बैसाखू नइ आही त हमू मन नइ आवन सर। अरे यार, बैसाखू नइ आही त तुमन तीनों झन ही सुत जहू। बैसाखू के बिना एमन नइ आए लगथे, लेकिन बैसाखू के बिना काबर नइ आत हे एमन? अरे तैं समझस नहीं, वो दूनों झन तीर मोबाइल नइ हे अउ बैसाखू तीर मोबाइल हे। मतलब बैसाखू आही तभे वो दूनों झन आही। त ले भाई बताओ, कइसे करहू? एमन तो सोए बर तैयार नइ हे पंडाल में। अउ कोनो नइ हे जी, एको झन नजर में? रोजी देतेन भाई, अब कइसे करबे? ले भाई के रहन दे, मैं एक आध झन जुगाड़ करहूं। कइसे? कोई हे का तोर नजर में? अरे का हे, हमर इहां बड़े नोनी ह तीजा आए हे, अउ संग में एक झन ला लाए हे, उही ल बोलहूं सोए बर। हाँ, त बड़े ल लाने हे कि छोटे ल लाने हे जी संग में? बड़े हरे गा, इकरे मन के जहुरिया हरे, उही ल कहूं सोए बर। ठीक हे जी, जाओ तुमन, निकम्मा कहीं के हो। हाँ, दुए झन तो हे का जी तुंहर बड़े नोनी के? हव, दुए झन तो गा। छोटे के नाम प्रिया हे अउ बड़े के नाम नूतन। नूतन? हव, नूतन। त तुमन काबर अतका चौंकत हो बे? कका, एकदम फाइनल हे, मैं सूतहूं। कका, नूतन आही त महूं सूतहूं। मोरो डाने। अब एमन तीनों झन सूतही, मतलब एक कलबेलवा तो संग में सुतबेच करही, न रे? ये साले टूरा मन नूतन ला जानथे लागथे। हव, जानत होही, अब्बड़ पहचान तो ओकरो। ये चारों झन के नाम ला लिख जी, ये चारों झन पंडाल में सूतही। हव, हमन चारों के नाम ला लिख लेव। अउ नूतन करके पांच। हव रे, ओकरो नाम ला लिखही। ठीक हे, चलो, मीटिंग यहीं समाप्त करे जात हे। रात के टाइम में आ जाहू सोए बर। हव, हव। तैं कइसे बैग ला लेके आए हस बे इहां सुते बर? अबे, हमर बाबू ह झिन जा कहत रहिस भाई, उहां होमवर्क करना हे करके बैग लेके आए हंव। अबे तुमन डरपोकना हरो तेकर सेती हरे, मैं तो हमर बाबू ल कहेंव, "बाबू, गणेश पंडाल में सुते जात हंव," कहेंव, तुरंत भेज दिस। अबे, वो कतका समय आही? कोन ला किथस बे? अरे उही हे यार, जेला इहां सूतही केहे हे। का बात हे, का बात हे, मन में लड्डू फूटा, कइसे बेटा? अबे तोर मन में लड्डू नइ फूटत हे का? भाई सुन ना, ओला चारों झिन के बीच में सुताबो, कहीं डर्राही वराही ता। हव ना बे, अउ बैसाखू भाई मोबाइल लाए हस नहीं? अबे ओला सोचत सोचत मोबाइल लाए ल भुला गे हंव। कितना समय आही यार एहा? हव भाई, अब तक तो आ जाना चाहिए ओला। अबे, तें इहां कहाँ झपावत हस? हट इहां ले। सुनाई नइ दिस का रे, खसमाड़ू? ये जगह दूसरा बर बुक हे, चल हट इहां ले। अरे यार, तोला उहां से हट बोलत हंव त सुनाई नइ देत हे का? ये काकरो दूसरा बर जगह बुक हे, समझे? लेकिन मोला तो ममा ह इहिंचे सुतबे करके भेजे हे। अच्छा, का नाम हे तोर? नूतन। हाँ, हाँ, नूतन। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।